जते भी अब माय बाप भाई बहन रो रे मन के सबके प्रणाम है। हेलो जय शिव शंकर महादेव बाबा, महादेव बाबा, दर्शन दे दे अने भोला, दे दे अने भोला, महादेव महादेव बाबा। जय शिव शंकर, जय शिव शंकर महादेव बाबा, महादेव बाबा, जय शिव शंकर महादेव बाबा, महादेव बाबा, दर्शन दे दे उनी भोला, दे दे उनी भोला, महादेव महादेव बाबा, दर्शन दे दे उनी भोला, दे दे उनी भोला, महादेव महादेव बाबा। कर्पूर गौरम करुणातारम संसार सारम भुजगेन्द्रहरम सदा वसन्तं हृदयवृन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि। तो डिस्टर्ब हो रहा है, ये गलत हो रहा है, इसलिए हमारे कमेटी की ओर से आग्रह है कि इधर सभी लोग साइड हो जाएंगे। हम क्षमा चाहते हैं हमारे दर्शक बंधु से। अगर प्रोग्राम आनंद लेना है और प्रोग्राम का मजा लेना है, गीत और संगीत के साथ में एक से कलाकार बंधु आ चुके हैं। आप लोग सिर्फ ताली हर खुशी के साथ में आप लोग आनंद लीजिए और अपने मन के बीच में खाना आए प्रीति मेहर जी, जोरदार से ले जाना चाहिए दोस्तों। हेलो। जते भी अब माय बाप, भाई बहन, रो रे मन के सबके प्रणाम है। हेलो। कर्पूर गौरम करुणातारम संसार सारम भुजगेन्द्रहरम सदा वसन्तं हृदयवृन्दे भवं भवानी सहितं नमामि भवं भवानी सहितं नमामि। जय शिव शंकर महादेव बाबा, महादेव बाबा, दर्शन दे दे अने भोला, दे दे अने भोला, महादेव महादेव।